आओ कमर में कमर सटा लेवे दे और कष्टा के मजा उठा लेवे दे। अरे तोर बहिन चोदो ई कौन एकर बहिन चोदो गाना आगुल बारे कि कमर में कमर सटाई लिहल जाओ हर केस्टा के मजा उठा लिहल जाओ। देखाए बाबूजी तार बहिन चोदो त का हाल बा भाई लोग। उम्मीद करते नहीं कि अच्छा ही हो और अच्छा ही रहे के चाहिए। तो लोग कहेला हमके बदमाश और हमारे नाम हो बेआस। तो आज के वीडियो यार बहुत ही गणफार बता यार, शुरू से अंत तक जरूर देखिए लोग। सबसे पहले अपना अपना कान में ईयरफोन लगा लिया लोग, ठीक ना। तब बिना कोनो खोदा खोदी के स्टार्ट कर जाओ आज के बकचोदी के। ए भौजी, ए भौसड़ी वाली भौजी, सबके एक एगो ढोड़ी रहेला, तार दू गो ढोड़ी बा का तार बो वाह का गाना बा एकर बहिन चोदो। गाना सुन के एकर बहिन चोदो भाई लोग सच में कहते नु कि ताली मारे से एकर बहिन चोदो हमार मन ना इचकोई थी भाई लटे। का गाना के भाव बा एक एगो झाट आई मीन एक एगो ढोड़ी बाटे चटवैया हजार बा। वाह भौजी वाह। ए अंतरा सिंह मारब चार आलिया कबे कॉली मरल बुझाइल कि ना तार बहिन चोदो। हाँ ई तो एकदम बात सही कहतरू। ई तो तार बले बाटे एमे दुराई का बाटे, तार तो होखबे करी 110%। वाह का गाना बा। अब तहनी लोग के बताओ लो भाई कि मोदी जी पूरा एकर बहिन चोदो डिजिटल कर दिलन इंडिया। आई एकर बहिन चोदो कौना दुनिया में अभी जियतिया कि अभी पातरा दिखावती अपना भातरा के आवे खातिर। ए भौजी तार बहिन चोदो पूरा दुनिया में पूरा मतलब कि वर्ल्ड में एकर बहिन चोदो एंड्रॉयड मोबाइल आई मीन मतलब कि पूरा डिजिटल दुनिया हो गल बाटे। आ तू अभी पात्र दिखावत रहे ऐसा को लेकर भाई चोदो गाना सुन सुन के नु सच में कहता नहीं भाई लोग यार। अब का जर जला अब तुम लोग समझते भाई बुझाइल तो हम लोग के बताओ लो भाई कि हम गरियाई कि ना गरियाई। हाय भाऊजी वीडियो देख ले भी अपना भातरा के हिलावत में। अब तो हम लोग के बताओ लो कि हम कमर में कमर सटा लेवे दे और कष्टा के मजा उठा लेवे दे। अरे तोर बहिन चोदो ई कौन एकर बहिन चोदो गाना आगुल बारे कि कमर में कमर सटाई लिहल जाओ हर केस्टा के मजा उठा लिहल जाओ। देखाए बाबूजी तार बहिन चोदो। वाह का गाना बा एकर बहिन चोदो। एगो उत्तर भागे एगो दक्षिण तार बहिन चोदो। हमरा ई नहीं के बुझाते कर बहिन चोदो कि भौजी के चोली में कबूतर कहाँ से आगुल बड़ा सो ओमे तो चू आई मीन यार तुम लोग समझिए सकत लोग कि ओमे का हो की आई एकर बहिन चोदो कहतिया कि कबूतर भागे। ए भौजी मारब तार बहिन चोदो कि तार चित्तर छितरा जी बुझाइल कि ना। ओटे कटवा याद रहे थोड़ी चटवा मिलल बाबा। अब देखो भौजी तार बहिन चोदो हम कभी यार हम का कहीं कर बहिन चोदो सुनत रहलनु कि बहिन चोदो दत काटवा मिलल यार रहे आ ढोणी छटवा मिलल बतार बा। तार बहिन जब तेलवैया नहीं के मिलल हम तो कहते तार बहिन अगर नहीं के मिलल तो तू आओ हमारा फिरी ओकर बाद बस कर माफी त ताल हबीबी सोमोस के। 24 के भइल शादी 27 के भइल लइका। अब तो लोग यार बताओ लो कि 24 के आई मीन बियाह भइल आ 27 के लइका कैसे हो जी रे। एकर बहिन चोदो हाउ इज पॉसिबल यार। एकर बहिन चोदो माथा हमर सन का देले बारा सन गाना गा। 24 के भइल शादी 27 के भइल लइका। ए सारे हटा दे गाना। एकर बहिन चोदो हमरा ई नहीं के बुझात कि कौन एकर बहिन चोदो टेक्नोलॉजी के प्रयोग कर दर्शन भोजपुरी वाला एकर बहिन चोदो। हमरा तो मन करता एकर बहिन चोदो अभी कनी के माई बहिन क दी लेकिन कुल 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 ब्याह जी कुल कहत नहीं कच्चे उम्र में फूलता फूलवना। हाँ ये तो बात एकदम भौजी सही कहलू। सही ना 110% सही कहलू ठीक न। हमरा लागत है कि तार बहिन तो तार फुलावना पड़त आ फुलावने ना पेलवाहू के मन करत हो ना तार बहिन
लागता हो जी गोदी में खेलब ना। ए तार बहिन तो पेलवाइबू तो तार बहिन तो होई ना, तार बहिन तो भोजपुरी में एकर बहिन झाट बुर कुछ हो एकर बहिन तो आवत न तो उठा के गा दे तरसन। एकर बहिन तो हमरा तब ये नहीं बुझात एकर बहिन तो कि कौना काम करी आई। तो बस भाई लोग आज के लिए इतना। अगर वीडियो अच्छा लगल हो तो यार लाइक कर ले लोग, अगर ना लगल हो तो यार डिसलाइक भी कर सकते हो लोग। अगर हमारे चैनल पर नया बढ़ लो तो यार चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लिया लो। तब फिर से मिल जाइए एगो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।